पूजनीय गुरुदेव आदरणीय भटसावंगी तांड्यातेरे नायक कारभारी, पटल्या, पुढारी, आसामी सरपंच, माजी सरपंच, बेटे हुए जको नवयुवक मंडळी, तरुण मंडळी, महिला मंडळ, सेन मारे वडीती, मारे मंडळे वडीती। वा, वा। हार्दिक अभिनंदन दूचू। वा। आणि आजेरो कार्यक्रम निमित्त तम हमेन सेन मालम छ। वा। कैलासवासी तोताबाई प्रल्हादजी राठोड। शाबास। ए माता माऊलीरो आजेरो 12वो दन, वा। सवारेर 13वे दनेर तेरवी हे निमित्तेती जमे हुए जको सही सगासण, पै पामण, अष्टमित्र, गणगोत, वरे परेती आये जको हमारे आदरणीय महान महान वक्ता कविजन मंडळी। वा। बोले जको हमारे तांडेरे सुभाष महाराज, हमारे किशनजी महाराज, ओरे नंतर प्रकाशजी महाराज होलगीरा, वा, आणि, वा, हमारे भिया माणिकजी महाराज। हा। कुंभी। हा। जेरो भरभराटीत कार्यक्रम हुयो। वा, वा, वा। मज पामरासी काहे तोरपण पाही, शिवा न पाही बरे देवा। वा। आते लगू जे मन आवर्जून बलाये जको हमारे, वा, SP Rathod, ZP member, जिल्हा परिषद मेंबर, जेरो फोन आयो आणि वो फोनेन मान देताणी म आते लगू हजर वेगो। वा रे वा, वा। करण महाराज, हा, एक एक शब्देरो तमाम ए शब्देर चाळणी करन देखा आणि आजेरो कार्यक्रमेरो प्रसंग देखा। वा, वा, वा। माता माऊलीर एक एक वाते सांभळे सारू तमाम याडी बापेर सेवा केरे तर सेवार माध्यमेती जर बोले। हा म्हणे। ही जे तोता याडी छ आणि ये तोता याडीरो जे मालक छ। वा। अरे प्रसंगेर वेळ जर दिठे, तीन बेटा एक बेटी। वा, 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 वा। असे परिवारेर माईती भाईर भजा भाईन साज। वा। तमाम लारज के मेले रुटो पिसा खोटो भाई, वेळा केळारो साई। साई। बाबो, हा बा। बेटान तो याडी बापेर कर्तव्य छ, आई बाप वचनधारी, पुत्र निघेल आज्ञाकारी, त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा। बेटारो फरज निभान याडी बाप जाव काई, हा, नवल छेई। हवनी। पण एक आस याडी तोता माता, हा, आणि प्रल्हादजी बापू। वा, वा, वा। बेटारे सोबत बेटीन 2 एकर जमी देन चलेगे, असे याडी बाप केवळ कती कतीच भा। हा, जगेम देखेन कती कतीच। म याडी बापेरो महत्व केताणी जायेवाळो छू। हा। आणि महत्वेरे माईती म अतरा काही ज्ञानी छेई, पंडित छेई, विद्वान महाराज छेई। हा, हा, हा। म एक महाराज छेई। अन काहीच। महाराज वेन काय डिप्लोमा थोडी करणू लागत। रातडे झगला शिडाले हे गे महाराज। तू तो झगला ही लाय कोणती। मग पेरू नी रे। तू काय गोटाळे भुवतो काय? फोन आई ना। गोकुळ। हाव। करण, हा, आबे लगू सुंदर असो कार्यक्रम हुयो। एगो। मारे बुद्धिमत्तानुसार जतरा मन केतो आय, ओतरा पटायेर प्रयत्न करू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वाह। हो। हा। हो। कबीरा, हे कबीरा, जब हम पैदा हुए, जग हँसे हमरो रे। ऐसी करनी कर चलो, जग रोए हम हँसे रे। अरे बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को तो छाया नहीं, फल लागे अति दूर रे, फल लागे अति दूर रे। सेवालाल भगवान की, माऊली श्री जगदंबा देवी की, अखंड बाबा रामराव भगवान की, धर्मगुरु प्रभुजी महाराज की, स्वर्गीय वसंतराव नाईक की, जन्मदाता माता पिता की, गुरुदेव ऋषीजी महाराज की। हो, भजन करू सुरुवात जोडन दोई हात। क्या बात है। वागेवाळी तारे गोरुना। गोरावाळी। भजन। घणो अनाड़ी तारो समाज। याडी रकाड एंदूरी लाज। ये तो टांडो ढाळे जत होत जोडन जोई। जब जब होती है धर्म पर हानि, तब तब अवतार लेता है चक्रपाणी। वा रे भिया। जब जब होती है धर्म पर हानि, जब तब अवतार लेती है उमा भवानी। निज बळे निज शक्ती सोडविली सीता। म्हणून येणे झाले अवध्या रघुनाथा। गोकुळ। विश्वेर घडामोडी करे सारू, विश्वेन घडायरे सारू। वा, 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 वा। ये बंजारा समाजेन देव कोनी मालम र, तीर्थयात्रा कोनी मालम र, भक्ती कोनी मालम र। हा, पूजा अर्चना। तमाम फक्त केरेचा नवविद्या भक्ती। वा। नवविद्या भक्ती पैकी तमामेन अजी श्रेष्ठ वाचरी श्रवण भक्ती। वा, वा। एर पैकी आपणेन भक्तीरो मार्ग वतायरे सारू। वा, वा। थोर संत होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा। हा। आपण त्यांचे समान व्हावे, हाती सापडेल बोध खरा। जेने करता ये बंजारा समाजेरे माई देव कोनी मालम र। हा, वा। आदिमाया शक्ती गोरमाटी जंगलेर माई रेवाळो समाज छ। वा। आणि ये समाजे सारू महाराज। ल महाराज, ल। माणिक हरिचंद चव्हाण हनवत खेडा, ये माता माऊलीरो जमाई, वोरे सामती 51 रुपया भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। वताई दिनेच मन पिसा। अनिल देवीदास जाधव, सुनील भिकाजी जाधव पाटील, मनोज उल्हास राठोड, इंदुरे सामती 101 रुपया भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। वा। उत्तम भिकाजी राठोड, ग्रामपंचायत सदस्य, इंदुरे सामती 51 रुपया भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। भिकाजी गोपाल चव्हाण, इंदुरे सामती 21 रुपया भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। ए बापू। सौभाग्यवती सुलाबाई उल्हास पवार, ए माता माऊलीर बेटी। अन बेटी जमाईरे उबर हमाला मारी भियानो सुंदर के। बोले, बोले, बोले। 101 रुपया भेट दिनी। दिनी। पण भेटीर आठवण छे। किंवा ई बेटी पिसा देरी, पिसा पुरता म बोलेवाळो वक्ता छे। छेनी, छेनी, असो वक्ता छे। ई वक्ता काई सादा छ काई? तमार गामेवाळेन मळगो जको धन्यवाद छे। कहा? फोडो नारळन करो पूजा बापूर। ए, महाराज, महाराज छे गोकुळ। काई छे, तू महाराज छे बाप। म महत्वेर काई एक चार वाते केताणी जायळो। हाव। All product once more मळच। तो? All product once more मळच। हावा। Life mother father not once more छ। प्रत्येक वात घडी घडी मळ जाय। हा। पण जिंदगीरे माई आयरे बाद याडी आणि बाप आणि दुसरी एक जिंदगी फक्त एक डाव मळी, पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी। हा। वो बेटीन, हा, ये जन्मे लगू कोनी, हा, दुसरे जन्मे लगू केती री असे याडी बाप पुन्हा मारे जन्मेन घाल, फक्त 2 एकर जायदादे सारू कोनी महाराज। हा। फक्त 2 एकर जमी सारू कोनी। वा, वा। अरे एकच वादो तीन भाईन जर कळन रे सारू, हा, ई याडी संप्रदाय पद्धतीरे माईती, हा, अरे माई वैष्णव पंथ संभाळतानी, हा, वैष्णव पंथेरो धर्म संभाळी। वा, वा। हमारे म सांभळो आता आयरे बाद किशन मामा को नेमीचंद मामा ये घरेर माई दिदोच के जे डोकरी हातेर माई। वा, वा। बाबो, दुसरेर बालबच्चा, स्वतःर बालबच्चा समझेवाळ लोक घणे कमी जगेर माई। हा, हा। दुसरेर बालबच्चान, हा, स्वतःर बालबच्चा समझेवाळ लोक घणे कमी जगेर माई। वा, वा। देवरेर बेटबेटान स्वतःरो बेटबेटा केनी, ई महत्वेर पूर्वत मामेन वागचाय। जरूर। कारण आदरणीय हमारे मामा श्री किशनरावजी पवार आतेरो महाराज, ओरे सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा। मैया, हा, ई अनाडी वेतो समाज। वा, वा, वा। ई समाज अनाडी र, हा, हा, जरा रकाड एंदूर लाज। वा। ये तांडो ढाळे जत वत जोडन दुया। वा, वा, वा। हमाल माणिक भिया को समाज किदो काई? किदो काई? सेवा देता जनमेन लाई। वा, वा। बामणान भगती शिकाई। वो तो बणगे सारा भगत जोडन दोई। ए सेवा देता बामणान पाई। मेरे भाई। भक्तीरो मार्ग शिकाई। वो तो बणगे तारा भगत जोडन दोई। बोला वाली। दुसरो काई छे, मन आंगायर सवय छे, डेपुटी मन 18। कोनी आपण सकर पाणी सोई होच। नी तो लारती काई न काई घोळ घालिये लोक। लोक आचे छे गोकुळ। लोक आचे छे। घोळ घालिये छे ना, देखे आपण जो नी पिसा हेरे छे। चालू कार्यक्रमेर ऊपर हरिचंद चव्हाण, उत्तम चव्हाण आणि मनोज चव्हाण, रेवाळे हनवत खेडा। येंदुरी सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। विठ्ठल प्रल्हाद राठोड, सुभाष प्रल्हाद राठोड आणि विजय प्रल्हाद राठोड ये माता माऊलीर तिन्ही बेटा। वंदुरे सामती 101 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। Hello, hello. हा, आम्हाला इथे वर्गणी पंडित चव्हाण आसोला 51 रुपयानी, राजू बळीराम जाधव कुंभारी तांडा एर सामती 51 रुपयानी, गुलाब चव्हाण हली मुक्काम पुणे आणि सुधाकर चव्हाण हली मुक्काम पुणे इंदू सामती 51 51 रुपया असे 201 रुपया दिले। धन्यवाद। हॅलो। करण। लाजरोची काय जो नी। जेन कोई खाय नी। तमाम। आवडा भले। मला अजून ढेर पळी सवय छे। कोण खावचं तो ना आवडा भले ना। काय के तो आज लोक मुळा कळे की लोक दिखा। काय आपण डेरेच नी रप रप गोळा करणी। लोक आचे छे मुको हुडिया। लोक आचे छे, काय करेन लोक। कारण आपण लोक सेवा जेठा बामणान पाई। बंजारा समाजेर माई भगत बनाई का भक्त बनाई? का? बंजारा समाजेमा भगत बनाई का भक्त बनाई? तम हमेन येरो अर्थ घणे लोकून वजी निदान लागो कोणती महाराज। फक्त आपणो एक संशय भासगोच। कळा जाव नी बजा। मै बडा, तू बडा, मै बडा, तू बडा। एर माई आपण, हे फक्त आपण मन एक करेरच महाराज, मन एक केरच। काय? आपण समाजेमाई संस्कृती तमाम जतन करेपेक्षा, जतन करे जको संस्कृती, आपण दादा आपणेन बापेन को, बाप आपणेन को, आपण आपणे औलादेन के द्यायची आहे, ही संस्कृती आपणे मातेम चावच। जना तमामेन मार्गदर्शन मळच। वा, वा। पण ये तो बणगे तार भगत जोडन दोई हात। अत्रातीच कोनी मैया। हे समाजे उपकार कुणसो तारण उपकार किदी काय? काय? उपकार छ कुणसो? हा। किदी काय? 7 वरसेर उमरेरे माई। वा, वा। क्या बात है। याडी बापेरी वडा गावताई। वा, वा। वो तो किदे तने रे याडी रात जोडन दोई। हा, हा। कोसेवाळी रे। हा। इकडं विदर्भ न ते काय मराठवाडा आहे। हा, आपण चावळ खाणाऱ्या म्हणतात लोक आधीच। किंवा जलाच बापू रेमल गुंदळा तू। हा, हिशोबान हाकाल। हा। नाहीतर अन्नम टपून दे पप्पू होऊन जायचं आपण। काय करायचा बा? कुंडाच बी आहे। लोक कसं आहे चावळ खाऊच करता नाही। कुंडाच री, कुंडाच। एक तो भट सावंगी मा चक्कर थोडा लेट पडी। महाराज। हर एक सच्यापर केरे महाराज जाडो एगो करता। तो गोरो दीप ढोलक्या मळो कोण काय, ई कत मळो तो? ए, का? येन, येरवळा काय तवा चाटीच काय ये राई? वरलार मत लागेस। ते तवाच म्हणत्या गेर तू। ऊच बिचारो कुंडा, वरलार ई लाग जा रोज। गोकुळ, कहा? कती गमा जाय अंधारे। एक तो आते बरोबर चार गाडी माईती उतरो जना ती केरेज महाराज। हा। घणोच काई सदर गोचे। हा। करू काई हात्या मार प्रभाती उठो तो गाडी बेसेरो, सांज गाडी परती बाजेप सोयरो। काम गुदा काई छे। हा। अब होती थोडाफार शरीर वाढगो। वाढगो तो वाढगो महाराज, काई नी। वजन वाढगो तो गोडो दुखे लागो। जल्दी उरका लेणू काम। कारण गोकुळ। लारती कुण हांगळो मुतळो कर जात्रा बोजारो। ए। उ मरियामा र। हा। उ देवी र। हा। ये बी देवीच। हा, ये देवीच। ये मा देवच गोकुळ। हा, ये मार हिसाबेन तो ये देव। ये देवच। आणि ये देवी। ये देवीच। हा। देव बाजू देखेर छे। छेनी, छेनी। हमारे प्रकाश भिया केरो तो। आपण ये मा बाप छ, हा, ये मा याडी छ। छ, छ, छ। ये मा बाप छ। आणि ये मा याडी छ। ये मा याडी। आपणे बाप, ये बाप आणि ये याडी। काई काई बाप काई को कतई जको पतो छे। हा, हा। आणि याडी केर घरे लुडी घालरी जको पतो छे। वो काई बाप आणि याडीच काई। हा, हा। बाप याडी असे जावत। हा। आई बाप वचनधारी, वा, वा, वा। पुत्र निघेल आज्ञाकारी, हा। त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा। काहे वर्णू देवा। वा, वा, वा। जेर याडी बाप येते जेरो पोहडा आपणेन एक लेरच। हा, बरोबर। कारण वकील बाबा आडे एदुरे सामती 51 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। जेन याडी बाप ओसे मळे आणि बेटा ओसो मळो गोकुळ। हा। ए भाई हरे। क्या बात है, क्या बात है। ए भाई हरे तुझी भीमारो नंदन, करू तुला वंदन। ए भाई हरे भीमारो नंदन, करू तुला वंदन। ए भाई हरे, ए तुझी भीमारो नंदन, करू तुला वंदन। ए भाई हरे, भीमारो नंदन, करू तुला वंदन। ए रामजीरो पोतो भीमा नायकेरो छोरा। आ काळी धुळेरो प्रभु बणा। नाम छे बापूरो? हेलो। भिकाजी गोपा चव्हाण, ये मामा सामती 21 रुपया भेट दिनो, भेटेर बद्दल धन्यवाद। हाँ, और साथों साथ कलाबाई बंशी आडे भटसावंगी, सुलाबाई उल्हास पवार, अनुबाई निर्गुण चव्हाण धोत्रा, सुमन रमेश पवार कुंभारी, बेबीबाई दत्ता चव्हाण मोप, वचलाबाई प्रकाश चव्हाण द्रुसावंगी, निकिता देमंत आडे आंबेझरी, दसमीबाई वसंता जाधव बेलोरा, ललीबाई दिनेश पवार नांदुरा, कौशीबाई पंडित चव्हाण माळासोली, अनुबाई राजू जाधव कुंभारी, बबिताबाई लक्ष्मण कुंभारी, सुनीताबाई रमेश पवार कुंभारी, सुमनबाई शामराव आडे पन्हाळा, संगीताबाई गजानन चव्हाण भटसावंगी, विमला प्रकाश जाधव, घेवंडा छ क देवंडा छ? हा, घेवंडा। जुगाबाई मनोहर जाधव भटसावंगी, सिंधुबाई मनोहर चव्हाण जयपूर, सपनाबाई गजानन चव्हाण भटसावंगी, कपूबाई शंकर चव्हाण जयपूर, वंदनाबाई माणिक चव्हाण हनवतखेडा, नंदाबाई दत्तराव आडे पेडगाव, सुरेखा दिनेश जाधव कुंभारी आणि ज्योतिबाई सुनील चव्हाण नांदुरा। करण। ये छोरी छ काई? हा, से बेटी। आजी येरांग काई केर छे के पिसा गिसा? हा, से आयो बक्षीस। सेर सामुती 30 रुपयार बहुमान। सेरे सामुती, से बेटी सामुती, जमाई सामुती, सेरे सामुती 20-20 रुपया उल्हास पवार, ई हवारी याडीरो जमाई सेर बदलेर दिनो छ। चालू कार्यक्रम साथ, ओर साथ साथ राम सेवा चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, ओरे सामुती 51 रुपयार बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरू। वा। करण गोकुळ। हा। भजन को। हा। ए भाया रे। वा वा। तूची भीमारो नंदन। करो छू तोरा पेलो वंदन भाया रे, तूची भीमारो नंदन, करो छू तोरा पेलो वंदन। ए तार कन आई भाया देख पारी छोरी। ओरो मरगो तो पति रे करण बाई रोरी। दिनो मरदा छोरीरो जीव तो करण। करू छू तोरा पेलो वंदन। भाया रे, तूची भीमारो नंदन। करू छू तोरा पेलो वंदन। हो, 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 हो। पिसा कोण देवो बाबा? परसराम जेमा राठोड, यशोदाबाई परसराम राठोड, दोही सामती 51 रुपया भेट दिने, भेटेर बद्दल धन्यवाद। हेलो। चालू कार्यक्रम सुरुवात आणि माऊली, माऊली एवढी सांभळो। हमार भटसावंगी तांडे सेवा हॉटेल, सिरसमेंच सेवा हॉटेल, तो तमारा आंध्रा ताळुमा आयो तो रुयेर थैली लेन। पण हमार सिरसमेंच सेवा हॉटेल गोरमाटीर छ। पण असो सस्तो म कधी कोनी दिटो, हिंगोली जिल्हाम तो कोनी दिटो, पण एवढी यवतमाळ बी गोतो, पुसद गोतो। 10च रुपयाम भजिया मळिये, 10च रुपयाम खिचडी मळिये, 10च रुपयाम जिलेबी मळिये। कढी फुकट, चहा फुकट। तो असो सेवा हॉटेल हमार भटसावंगी तांडेर सिरसमेंच, ओर सामती 101 रुपया आणि दुसरा एक जोकडो वर्गणी मांगीलाल सकलाल चव्हाण, एर सामती 51 रुपया आणि किसान रामसिंग राठोड, ई सेवा हॉटेल मालक छ, ओर साम सुद्धा 51 रुपया द्या माचा आणि स्वर्गवासी परसराम भिकू राठोड, एर सामती 21 रुपया, युवराज उल्हास पवार, ये हमारो मासीरो पोतो जमाई, एर साम सुद्धा 51 रुपया द्या, कमलीबाई परसराम राठोड, एर साम सुद्धा 31 रुपया देवा। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मनोहर उत्तम राठोड हमारे ढोलकी वाले आणि 51 रुपया भेट दिनो, भेटेर बद्दल धन्यवाद। विष्णु वकील आडे हमारो विठ्ठलेरो दोस्त, एर साम सुद्धा 101 रुपया दे माचा, धन्यवाद। हा, रामराव धावरा राठोड, ये हमारे याडीरो देवर रामराव धावरा राठोड, रंगराव धावरा राठोड, भालेराव धावरा राठोड, वसंता धावरा राठोड आणि कैलास धावरा राठोड, ये पाची भाई सामती 11-11 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हेलो। आणि मन आवर्जून बलाय जको हमारे SP Rathod, जिल्हा परिषद सदस्य, ये हमारे राठोड भिया सामती 101 रुपया भेट, भेटेर बद्दल धन्यवाद। सुभाष प्रल्हाद राठोड, ये माता माऊलीरो बेटा, ओरे सामती सुद्धा 101 रुपया भेट, भेटेर बद्दल धन्यवाद। प्रभु सेवा भायान म का केरो छू भाया, तूची भीमारो नंदन, करू छू तोन पेलो वंदन। शाबास। सेवा भाया घडेरो कारण मुळेर माई याडी आणि बाप। वा, वा। मुळेर माई, हा, याडी आणि बाप। वा रे भिया। भीमानायक भक्ती कीदो। हा, वा। भीमानायक, हा, भक्ती कीदो। वा, वा। याडी धर्मणी घर जप कीदी। वा। पण जपेती आणि भक्तीती आणि तपेती, ला, ला, संतती वेईनी। हा। ई भक्तेरो कार्य करे सारू देवेन मालम रे, देव माझा मी देवाचा। संबंध मुळीचा विरळा जाणे। देव तेथे संत, हा, संत तेथे देव। वा, वा। देव संत एका थळीचे, नाही भिन्नता तया वेळीचे। वा। संकटेरो आधार लेरे सारू, हा, याडी जगदंबा सात देवी सोबत लीदी। हा, वा। जेर सोबत एक लुगडे निम्मत कीदी। वा। अन मारे भीमा नायकेन वतानी जगाडी, भीमा, हा, निंदेर माईती उठ रे बेटा उठ। वा, वा। भक्तीन बेटो जको तलीन मनक्या। हा, वा। अरे गोरमाटी संतेर माई साधुम काई ताकद छ। हा। भीमा नायक भक्तीन बेटो, हा, भक्तीन बेटो जको वक्ता एक शब्द को, हा, जर मर्यामा 20, हा, बा। जर मार देवी 20, वा भिया। तो बचन जाईस। हा। इतर कोई मार भक्तीरो नाश करे सारू जर आईवीस, वा, वा। म आंकी खोलते बरोबर बळन भस्म जाई, ई ताकद गोरमाटीरे संतेर माई र। वा। करन जगद्गुरु सेवालाल महाराज जन्मेन आयो। आयो, आयो। बाबो, हा, फक्त आपण साधुर विनवणी वाते केपेक्षा, हा, साधुर आचरण आपण ताबेर माई ला। वा। वो साधुर आचरण लेते आपण बेटी बेटान वो आचरण कधीतरी कामे लाग। वा। ई डोकरी याडी केताणी चलेगी, हा, वा। ई डोकरी याडी वागन चलेगी। वा, वा। लारे येर औलाद जर वागती विये, हा, लारे येर औलादेर नाती पोत जर वागते विये, हा, हा। ये डोकरी आठवण रे जावच महाराज, आठवण। हा, रे जावच। जातू जातू हमारे कुणू, हा। तोता माता एक शब्द केगी, काई केगी? काय? निरोप सारी जगेन दे दो। मारी आठवण लार रे दो, मारो सेद शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे दो, मारो सेद शेवटेरो राम राम राम। निरोप सारी तांडे मा के दो। मारी आठवण लार रे दो, मारो सेद। मारी आठवण लार रे दो, मारो। मार शब्द छे, माऊली तुकाराम महाराज को, आम्ही जातो आमच्या गावा आणि आमचा राम राम घ्यावा। वा, वा, वा। तोता माऊली जातो जातो की, काय की? निरोप सारी भट सावंगी तांडेम के दो। के दो। मारी आठवण लार रे दो। मारो सेन राम रामी। शेवटेरो राम राम छ। वा, वा, वा। शेवटेरो राम राम। मनक्या जातू जातू एक शब्द तमेन विचार छेन मालम छ बे, आज बी डावे मनक्यान पूछो तम। हा बे। 6 महिनाती बाजे पडो विये जको वक्ता विये, हा। 6 महिनाती वक्ता न बोलरो विये, जर वाचा बंद विये, हा। पण मरेर टेमेन 4-5 मिनिट मनक्या, हा, प्रत्येक वक्ताती बोलच, वो वेळ देवाळो फक्त ऊच परमेश्वर। ऊ देव छ रे, देव छ। आपण अभिमान मत करा। हा। सुरेखाबाई एसपी राठोड, जिल्हा परिषद सदस्य, हमारे भेने सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। भुलागे तो ना, अभिमानी काही कुआ। लकलानी बापू, हानू भुलीस तो। फोटो दार पूछना जो हाते आपण काही के दिया दोई वेन लोक लारती भाटा मारिये। महाराज, समाळन रो, लकेवाळो महाराज। आणि तू पूछना जो आपण दोईर चूक जाय। हा। तू धास जाईस पातळो सो चिपळ, मन धासेन वेळ लागस। लागसच काय, पातळोच करन वाटलं गाडस तो। धर्मारेखा राठोड हे हमारे बापू सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। शाबास। कारण महाराज, कर सत्संग हरि से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। आहा। खिला पिला कर देह बना, इसी को भी आग जलाना है। शाबास। पड़ा रहे माल खजीना, छोड़ सबको जाना है। जाना है। हा। एक दन से जायवाळ छा, हा, पण तोता माता गी कशा प्रकारे ती? कनी? तोता माता गी को। हा, भला मारे माणिक भिया को, हा। बाजूम सांभळो कला को, बेटी बेटा काई सेवा कीदे तेरवी करेन पुरेनी। हा। तेरवी करेन पुरेनी। हा। पण मावा, हा, एके जागे की एक माऊली, काई? जननी पुत्र ऐसा दीजिए, ज्ञानी और दाता शूर, हा, नहीं तो वांझ भली मेरी मैया। हा। मत गमा मोबत, मकडारो नूर। मसडारो नूर। हा। एक बेटान पैदा करे सारू पूछो एक याडीन, जे याडी बाळातणी हुई आणू। हा। म काई सुवाडो कोनी हुयो, म काई पेटेम बाल बच्चा कोनी रखाडो। कोनी रखाडो तू। जणेवाळीन मालम रच। औ। तोन काय मालम वचकड। गोकुळ, हा। एक याडी एक बेटान पैदा करन देरे सारू सो विचारो, सो विचू काटा, अतरा विष आणि यातना वचो याडीन। अरे वा वा। आणि वो बेटान अतरा दुःखेरे माई वो याडीन बेटा हुयो केदरे तू। आखीती देखले द। वो आखीती देखतानी वठान जर पकडली ती, हा, बर वठान वो बेटारो मुंडो चुमलच, वो याडीच रे याडी। सो ये चूर येतना भूल जावच। वो याडी, हा। ओतरा दुःखेन भूल जावच। वा वा। आणि वो लोहीरे गोळान, हा, मासेरे गोळान हाते वटातानी बज बज मुंडो चुमेवाळ याडी। ई याडी रे। तिन्ही बेटार आणि एक बेटीर माथे पर हात फेरेवाळी याडीर ममता चलेगी रे भिया, ममता चलेगी। चलेगी, चलेगी। से चीज मळ जाय। पण ई याडी चलेगी। पुन्हा म्हणून देखे सारू याडी कोनी मळ, फोटो माई याडी छन, प्रसंगानी वेळ दिठे। हा। तो याडी की काई? काई? याडी की काई? हा। जसो गामे मारो प्रचार। ए सुखी रेणू बेटी बेटारो घर। बोल। ए। कोई भूलो मत रे बेटान मारो से। मारो से रे। एक तो महाराज केरे जसच भट सावंगी। चंद्रकलाबाई नामदेव चव्हाण, ये भेने सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि हो काय? हा, भिकाजी गोपा चव्हाण, हमारे याडीरो नणदोई म्हणजे हमारे प्रल्हाद भियारो मोटो भेनोई आणि मोटो नणदोई, ओरे सामती 21 रुपया बहुमान आयो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। करण महाराज, हा। याडीर ममता ओस। हा बा। याडीर ममता ओस, एक प्रसंगानी वेळ देखा। वा, वा। छोटोसो प्रसंगानी वेळ देखा। हा बा। याडीर ममता तम हमेन एके माध्यम नानकीशी वातेम के जाऊ। केद, केद। एक याडी। हा। बाप मरगो। हा बा। अन बेटा रेगो। रेगो, रेगो। याडीर गोदे माईरो बेटा, नानपणेम बाप मरगो। हा। नानपणेम बाप मरगो, याडीरो कर्तव्य करेरो याडी काम कीदी। याडी नानक्यासे बेटान मोठो बणाई। हा। मोठो बणाई। हा। लाडेती वगाई। वगाई, वो वगाई। बेटान भरदार असो शिकाई। कसो? वो बेटान एक दन खूप मोठो बणाई रे गोकुळ। वा, वा, वा। अन वो बेटान याडी हातेट बोडी करन वा, वा। वळाताणी लियाई। लियाई, लियाई। बोडी लियाई। लियाई। बोडीन बेटा दी। हा। एकुलती एक याडी। याडी। तीनच मनक्या घरेम र। वा रे। तीन मनक्यारे संसारेम बोडीन काई कटाळो करेर र काई? आहा। र कोनी। आहा। बोडीन कटाळो करेर र कोनी। पण एक दन याडीर वयवृद्ध मनक्या। हा। अरे जते लगू ताकद छ वते लगू याडी बाप जागे बेसेनी रे भिया, बेसेनी। बेसेनी, बेसेनी, बेसेनी। आज बी डोकरान चाले जाय दो। आहा। डोकरा धुरिया धुरिया जातानी आपण वावरेर काना कोपरा देखाना आवतो, लोकूर बळद जर आपणे वावरेम खारे वे तो बेट बेटान किये, ए छोरा। आंगेर वक्तान जान समजाय, मत रे बेटा मत। मार बेट बेटा वेला वेला ती कर रे खेते मत खाय दे रे बाप, ओतरा देखेवाळो बाप छ। वो याडी छ, वो याडी एक दन वृद्धपणो बुढापणो आवगी गोकुळ। हा। आणि याडी घरेर माई थुके लाग। आणि वो संत प्रमाण दिनो। काई? झालिया हीन शक्ती, हा, नाक डोळे गळती, शाबास। सोडूनिया पळती रांडा पोर, म्हातारडी म्हणे म्हातारड्या मेलास तरी बर, नासले घर थुंकोनिया। हा। याडी थुके लाग, हा। बेडका काढे लाग, हा। वो दन ईज बोडी बदली महाराज। Thank you. ईज बोडी। कुणास? काहीच कैलास जाधव। भजन आमचं तुम्हाला ऐकू यायले। हा। प्रसंग असो वेळ र, आणि वो वेळेर उपर याडी थुके लाग, आणि बोडी महाराज जे याडी जेन वळान लाई ती, जेन बेटा केन समजी ती, वा, वा। ऊज बोडी सोतार मालकेर कान भरन के लाग, सांभळो काय? हा। गोल्यार पप्पा, हा। एक तो तार याडीन रखाड। गोल्यार पप्पा ही रग। औ। हा। अरे पप्पा कजना केरो छु म। गोल्या कदी दिया है नाम असो? अब नामच एक गोकुळ वसे। गोल्या, पिंट्या, चिंट्या, वो एक एक जाग नाम वाचेन 1.5 घंटा लाग रे मन। बबल्या। छोरी उर नाम वो काई काय? एक एक नाम वाचेन 1.5 घंटा लाग। हा। सुस्मिता काहीतरी नाम छ नु। हा, सुस्मिता, कुमारी। पेनार नाम सोपार हमार डोकरी डोकरा। रेशमा। मंगलीबाई। हा, जगलीबाई। जगलीबाई। पेमलीबाई। पेमलीबाई। मारोणीबाई। हा, तोन गळे पाठ। मंगतीबाई। हा, सोपा नाम र पेनार। भोजलीबाई। रकीबाई, तोतीबाई, वो नाम र। गंगाबाई। गंगाबाई। सोपा नाम। वो नाम र। वो काळ र। पण ई याडी। गोकुळ प्रसंग सांभळलं। हा, हो। आतरी वेळ छे आपले, वो विनोदे माहिरो मन खेई नव। का कोनी? विनोद, वेळेनुसार विनोदच। हा। डोकरी माथा माऊली जागे पडी वेरीन बोडी बेटान की, देख तार याडीन तेर रखाडली तो मन तेर रखाड। हा। ये घेतलान कळेन चावणू र। 9 महिना 9 दन पेटेम वगाईच, बाप मरगो, नानेती मोठो किदीच, मार याडी छ, येऊ याडीच। हा, शेवटी मार याडीच। याडीच। हा। पण महाराज, हा। विचार कोनी किदो, मार याडी आज न सवार मरेवाळ छ। हा, हा। मार याडी आज न सवार मरेवाळ छ। हा। पण मार बाई मनक्या जर चलगी कलागो तो सवार मार घरेर हा। धिंगाणो वे जावच। वे जाव, वे जाव। लोकूर प्रेम के पर वेगोच? हा? जास्तीत जास्त प्रेम। के पर? आपण केरे तानी? तांडरी। याडी बाप, याडी बाप केरे तानी। हा, याडी बाप। प्रेम जिव्हाळा के पर वेगोच? हवाला मारे गणेश एक वात को वाटच। हा, काय को? कद दिनू को को जना। काय? तम महाराज लोक दिंडार फरो कलागो। हा। याडी बापेर सेवा लोकून करो। हा। महाराज लोक दंडार फरो। हा। पण बाबो, प्रसंग आणि वेळ केतो केतो जावळ, वो मुळांग यूट्यूब छ हमारे प्रेम जाधवेरो। आणि वो यूट्यूबेर माध्यमे माहिती, मार घरेर वात कोनी केरो। याडी बाप, हा। कमीत कमी सत्संगेम फरेवाळो मनख्या याडी बापेन देखेज वाळो दिनो। हा। भजनेम फरेवाळो मनख्या याडी बापेन देखेज वाळो। काई गरज र खेतेम डोकरीन लेन तोन घर छोड देतो तो कोनी काई? गटलार ऊपर खेत छ तो ये याडीन सोबत ले जा मेलो छ, वो खेतेम मार याडी, म खेतेम री, याडीन घर दुख विये। सारी परिवार लेता याडीन लेन खेतेम दन काढो। का? सत्संगे फरेवाळे मनख्यान याडी बापेर किंमत कळी चाय। जर वो मनख्या न किंमत करतो विये, पछ ऊ मनख्या र अवलादेरो मनख्याच कोनी, म नित्य नेम स्टेज केवाळो मनख्या। क महाराज, क। आचो को मारो भांडो चालिये। प्रकाश भियार मरज गे के तो वर सेवा काई पूछेवाळ छा आपण अब। पण जेर जीवते छ जको पूछा महाराज। जेर जीवते छ। बेटा, प्रसंग सांभळ लिदो। अन शेवटी बोय घरे माईर बाई मनख्यान एक वात के दिनो, सवार मारी याडीन म मेली आऊं छु। मारी याडीन काशीन छोडी आऊं छु। याडीन मालम वेगो, गुजगुज वाते कर रे। याडी सांभळ लिदी। याडी प्रसंग दिठी रे बाळा। का विचार किदी? म जर मार बेटान कोनी कूचू, म जर मार बेटान हट्ट घालू छु, सवार मार बोडी चली जाय, मार बेटारो संसार उद्ध्वस्त वे जाय, मरणेर मुंडेम जाय वासु ई याडी माता माऊली। याडी शेवटेरो एक प्रश्न किदी बेटान, बेटा, अतरा जल्दी हांगोळी करन काई केरोची, कत जायर छ रे लाडेलो? काशीन जायर, काशीन। या तोन म काशीन दुकान लावू केरो छु। बांध तार सामान। चाल बाळा। म तार सोबत छु। याडी लार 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 निकली महाराज। अन जातू जातू प्रसंगानी वाटे पर लिंबेरो झाड दिठी। वो झाडेर ऊपर याडी ओर वळणी टुकरी लिदी। टुकरीर खोळो किदी, वरपताणी पर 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 पालो टुकरीर माई भर लिदी। अन अंगांग बेटा लार लार याडी एक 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 पान फेकती फेकती जंगलेर माई गी। भरदार जंगलेर माई लेगो बेटा। याडीन के लागो, या, तू आत बेस, म तार सारू पाणी धुंडन लावू छु। शेवटेरो उत्तर दिनी महाराज, याडी मरणेर मुंडेम तम हमेन जीव बचायो फक्त याडी बाप छ रे, याडी बाप छ। याडी की बेटा, जो रे जो। बाळा होटो आयवाळो छे। सोनिया, तू होटो आयनीच रे। तू जायवाळो छी। पण जंगले वाघ छ, सिंह छ, अस्वल छ रे बेटा, तोन मार नाकिये, तोन खा जाय। एकच कर, जत जत हरो लिंबेरो पालो दिखाय, वो पालेन देखतो देखतो चलो जो रे मार बाळा, तू शेवटी कोसान चलो जायची। मरणेर मुंडेर माई वाट वतायवाळी याडी बाप छ रो, याडी बापेन तम हम जर दुःख देते विये महाराज, तम हमार आवडा मूर्ख कोई छे। तम हमार आवडा मूर्ख कोई छे। आपण फक्त केर विचारधारा वर ऊपर कोनी बोलेवाळो वक्ता छे। आज सतत जर दिठे महाराज, सेवालाल जयंती हमाल हमारे प्रकाश भिया केरो तो, दुखेर माई भजन कररोच। सेवालाल जयंती 13 तारीखेती भारारू नेमका म सोगो तो। कठाळो खान आजच घर आयो, सोगो तो। का सोईनी? सोगो ने SP Rathod साहेबेरो फोन आयो। महाराज, मार छोरी फोन पाड़ी। बाबा सोगोच। बेटा वठाड पण फोन द कला। The, the. मन वाटो कोईतरी पामणो विये बा। हा, महाराज। तोन भटसावगीन आणू लाग। बापू मरो, मन नेमका ड्युटी चार दाडेर छुट्टी लिदो छु मको। सवार कोरी कर मन आई देनी आई। ना, रातभरे सारू आणू लाग। रातभरे सारू आयो महाराज, सेवा करे सारू संधी मळी मन ये माता माऊलीर, हमारे तोता माऊलीरे सेवार संधीर लाभ मळो, कारण प्रसंगेनुसार माता माऊलीरो शेवटेरो कडवार माई के जाऊं, टाइम वेगोच काई? 3 मिनिट रे, 3च मिनिटे पुरता बोलू, म भी ज्यादा बोलू नी। कहा का आप तमामेन प्रसंग आणि वेळ देखेरच, वो वेळेनुसार हमारे महाराज किये आणि आजेरो प्रसंग देखा, याडी बापेर महत्व तम हम जेर ऊपर बोल रे छा, वोच महत्वेर ऊपर एक एवढी बाजू ले जावा महाराज, वोच महत्वेर ऊपर एक बाजू ले जावा। गंगा माया पडिती वाटे रे। हा, हा, हा। कुण मारो, कुण मारो तो मारे बेटा रा। गंगा माया पडिती वाटे रे। कुण मारो, कुण मारो मारे बेटा रा। मारी याडी पडिती वाटे रे। कुण, कुण मारो मारे बेटा रा। ए। काई बाण मार भेले ओना, जर जर वेरो तो पराण, याडी सराप देरी वो दुले कुणा। बेटा मारे तो याडी बापेन त्रास होत, ई याडी बापेन किंमत छ। कारण हेलो, करण, मारे पुरता मात कार्यक्रम थांब्यालो छु। आणि हमारे संयोजक कैलास जाधव जसो कार्यक्रम दिये महाराज, वसो कार्यक्रम विये। उछे उछे र बंगला मा ओ तकत पडी रे। तकत पडी रे पोत ऊपर। सुतो सेवा भाऊ। मारी सेवा भायारी आपस गुळे मरिया मारे। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।